बात। यदि 5 रोटी बनाए हैं, यही सोच सोच के आप लोग जितना जैसी चर्चा करने वाले हैं पुराना आदमी से सब बेकार होते जा रहे हैं धीरे धीरे, यही सोच के कारण। आप बताइए कि 10 गो रोटी बनाए हैं खाना अपने परिवार के लिए, 2 परिवार हैं, 10 गो रोटी बनाए, ओकरे में एगो हित आगल तू खाते खाते, तो उसी में से बांट के खा सकते हैं कि नहीं खा सकते, ये बताइए। हैं? 2 हिस्सा खिएबा ना, अभी तू अपने से बोल दिला खिएबा, तो ये बताइए। यही कारण है कि जब बड़ा बड़ा चर्चा होता है, बड़ा बड़ा चर्चा होता है तो जाते तो नहीं है। बरखा दीदी के चर्चा में तो कोई गए हैं आप ना, हमरा पता है। देखा बरखा दीदी का तो जन्म देता था।